हम आज बनी आज वो भाई के हैं जो भाई अपन बड़ भाई के रूप में हमेशा हमरा के बरगद के पेड़ के तरह छाया देते रहिला। हर पल अपन सानिध्य में हमरा के राख के सिखावत रहिला। नाम है श्री बंसी सिंह। आज ये बंसी बजावे वाला हमरा ऐसा लोगन के अपना साथे रख के खेवे वाला बंसी भैया से जानल जाई। भोजपुरी के गरिमा पर कुछ बात, जहां एक तरफ अपना का महारथी कहे वाला कलाकार भोजपुरी के गरिमा के मिटावे में देर ना कैलन, वो के माटी से जुड़ल बंसी भैया का कहतनी रउआ सब सुनी, अपन सुझाव दे कमेंट के माध्यम से। जौन भी कमेंट दे उससे हमरा के कुछ सीखे लायक दे, तो कमेंट से हम कुछ सीखी। बंसी भैया बहुत बहुत धन्यवाद, हार्दिक शुभकामना, बधाई बराऊ, भोजपुरी करे पुकार मेरा स्वागत बा। तो कुछ चीज बताइए बंसी भैया की आज लड़किन के नाम से लेकर के तमाम गलत गीत गा के व्यूज दिखावे वाला कलाकार अपना के सीना तान के कहता कि हम स्टार कलाकार हैं, ये पर रउआ का कहे बा? हम आज दिल से गदगद बनी कि बाबा हमरा या घर पर आई बनी। घर बाबा के ही है, हमार बाबा दूगो नहीं जा। बाबा के दिल हमार दिल, जब एक बात घर कोनो चीज ना होला, सबसे बड़ा चीज होला दिल। बिल्कुल। तो भावना से जुड़ल बनी, बाबा के अच्छा काम देखा तनी समाज में, तो बाबा हमरा दिल में बानी, तो बाबा के हम पुकार कनी कि बाबा रुरा हमरा के यहाँ आई रहा, हर चीज अच्छा हमरा लागेला। तो रह गई बात लड़की के बेटी लोग के नाम पर गाना, तो जौना देश में लक्ष्मी और सरस्वती के पूजा होखे, काली के पूजा होखे, तो ई लक्ष्मी और सरस्वती के पूजा के काम महत्व रह जाई ये दुनिया में। जब कोनो नारी के माने मान सम्मान ना रही, नारी के जब हम मान सम्मान खाती मान पूजा करतनी, माँ काली के, माँ लक्ष्मी के आराधना करतनी, उनका के मंदिर बनाओ तनी, बढ़िया बढ़िया मंदिर बनाओ तनी, बढ़िया बढ़िया सब कुछ करतनी। और जब नारी के ही सम्मान ना रही, जौना नारी से पुरुष पैदा होला, गर्वान्वित महसूस करला, और वही नारी के अपमान होके, और वो खातिर बाबा जौन रोड़ा बिगुल फुकले वाली बक्सर जिला में, तो जब तक शरीर में प्राण रही तब तक रोड़ा के मिशन के हम कभी कमजोर ना होके दे, और जब तक अश्लीलता मिट ना जाई तब तक हमनी के लड़ाई जारी रही, और मिटा के रह जाए, ऐसे कि अच्छा मिशन में बढ़ गया। सोची बंसी भैया कतहत बात करनी हा, गागर में पूरा सागर को उठा के भर देनी हा कि जब तक जिंदा रहो तब तक मिशन के साथ लागा रहो। तो हम तमाम लोगों से आग्रह करब कि एक बंसी सिंह ना, हर बंसी सिंह घर से निकलस अपना भोजपुरी माई के रक्षा करे खातिर, अपना भोजपुरी माई के 8वें सूची में पहुंचावे खातिर, झंडा लेके आगे चले खातिर सोची कि आज बंसी भी अपना के समर्पित कर चुकल बानी भोजपुरी के अश्लील मुक्त करावे खातिर। चल कुछ और वासे कहब कि भैया कलाकार के हा और कलाकार के हा। हमार कहे के मतलब कि गंदा गीत गा के अगर अपना के कलाकार कहत होके, अगर कलाकार कहल कहाँ तक कुछ बा? देखी बाबा, कलाकार के मान सम्मान रोड़ा बहुत करीना। एक कलाकार में एक कलाकार के हत्या होकला से हमने के मरमाहत पानी जा पंजाब में जो घटना भइल बा, बिल्कुल ओकरा से बहुत दिल टूट गई बा कि एक कलाकार के 30 गोली मार के हत्या जौना देश में कई जाता, उससे बहुत हमने के पीड़ित बनी जा। लेकिन कलाकार के परिभाषा कहनी तो कलाकार के परिभाषा ही होला, ये समाज के ए देश के, समाज के, राष्ट्र के अपना कला से तू सुंदर बनावो, अच्छा बनावो, तब तरह के कलाकार कही गई। जब राष्ट्र जब हम अश्लीलता मुक्त हुई, अश्लीलता जौन बा समाज के जौन बात कितना नीचे ले जाला, ऐसे आजकल के नया पीढ़ी कितना एकरा से नीचे गिरतन। जब संस्कार विहीन समाज हुई तब सबल राष्ट्र के कल्पना कैसे कही जाए, राष्ट्र सबल कैसे बनी? जहाँ के लोग मानसिक स्थिति से निर्बल हो जिहन, संस्कार विहीन हो जिहन, वो राष्ट्र कभी सबल ना होला। जहाँ सभ्यता बा उहे राष्ट्र सबल होला, उहे राष्ट्र प्रगति के रास्ता पर चलेला। तब बाबा रौरा के हम हमेशा काहे
अच्छा मानी ना कि रौड़े काहे ई देश के बीड़ा उठैले बानी, रौड़े के एगो ई जिम्मेवारी बा। लेकिन हम जानत तानी कि अच्छा काम करे खातिर जितना लोहा होला नु सोना के संख्या बहुत कम होला। तो भगवान राम जब निकलन वनवास तो अकेले निकलन, रास्ता में उनका बहुत लोग मिलल और उनका साथ दिहल, तब लंका पर विजय प्राप्त भइल। तो रौरा बाबा अकेले नहीं थी, अब रौरा साथे समाज जुट रहल बा, रौरा साथे बंसी भाई रौरा विचार से प्रभावित होकर रौरा साथ दे रहल बड़न और साथ मरे जे खातिर जहाँ बाबा के उड़े बाई वहाँ सारा ताकत झोंक देब हम आपन। लेकिन हमनी के मिशन बाबा बा कि गायक को बोलनी हा तो गायक लोग कितना फुहड़ कर देले बा, जातीय उन्माद फैलाकर, जात के एगो टारगेट बनाकर, जात के मोहरा बनाकर। अरे तू जात से ही समाज के जिए के रही तो घाट तक साथ जात के कोनो महत्व नहीं है कि घाट तक जब डोम आग देता केहू के और वो अपना जात के मतलब डोम से आग लेता रहा तब जात के कहाँ अहमियत पर तारा संस्कार में, तारा संस्कार में जात के कोई अहमियत नहीं है। जैसे कि पंडित जी से पूजा पाठ, पंडित से कार्यक्रम हर चीज करावत तारा, हर चीज बाद हो रहा, हर ओकेजन में जब दूसरे से तारा मदद लेवे के बाद खेत में खलिहान में कहीं भी, तो जात कोई मतलब नहीं खे रखत। जात केवल विवाह शादी तक ही सीमित बा, बिल्कुल एक बाद जात के कोनो महत्व नहीं है। अभी वो सुनने बहुत बड़हन बात डोम से आगे लेते नहीं, मुझे डोम के कितना महत्व बा। तो जे भी कलाकार बा ओकरा के जातीय रंग में अगर देत होके, जातीय आंदोलन देत होके, वो कलाकार ना है, जातीय दंगाई करे वाला लोग है, चाहे कोनो जाति का होखस। अगर जहां आके हम बैठल बनी, अगर प्रेम सानिध्य सिर्फ यहाँ के जाति से, सिर्फ जाति के लोग के बोले थी तो शायद महत्व नहीं थी। लेकिन हम यहाँ के प्यार के गुलाम बनी, जात एक ना हा, दिल एक हा। तो तमाम लोगों से कहा हम कि जाति ना जमाती की बात कर जाओ, भोजपुरी के बचाओ जाओ। सोची गाली देवे वाला अगर कलाकार अपना के कलाकार कहत होके तो ओकरा शर्म आवे के चाहिए। कारण कि कलाकार के गीत सिर्फ उकरे जात ना सुने, पूरा जमात सुनेला। अगर पूरा जमात सुनत होके और अगर जात के दुहाई देत होके तो बड़ा शर्म की बात बा। हम जुआ बड़ी से भी कहो कि जे भी अपना जातीय कलाकार के बड़ाई करत होके वो गंदा गावे तभी बड़ाई करे तो बड़ा दुख के बात बा। कौनो जातीय कलाकार होकस अगर बढ़िया गावत होकस तो सपोर्ट कर जाओ, खराब गावत होकस विरोध कर जाओ। भोजपुरी के बचाओ जाओ, भोजपुरी के 8वें सूची पहुंचाओ जाओ। एक और आग्रह, हर घर से एक एक बंसी से निकाल जाओ कि हमको औकात ना पड़ी गंदा गीत गावे के अतरे ना। हमने का भी दोषी बन जा, डंका के चोट पर कहतनी कहीं शादी समारोह में जाते जा, गंदा गीत पर डांस करते जा, गंदा गीत पर नाचते जा। सरस्वती माँ के पूजा होता, गंदा गीत बजाओ जा, गंदा गीत पर डांस करते जा। अगर कहीं दुर्गा माई के पूजा होता, पूजा गंदा गीत बजाओ जा, गंदा गीत पर डांस करते जा। तो हमने के भी दोषी बनी जा, हमने के भी गुनाहगार बनी जा, हमने के भी एक में सुधार ले आवे की जरूरत बा। आई जाओ मिलजुल के एक अभियान के सफल बना जाओ, भोजपुरी के 8वें सूची में पहुंचाओ जाओ। प्रणाम।